रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रिये 16 के उम्र में जानल भेलो 18 के पलस नहीं मानल गे सुनना। रिये 16 के उम्र में जानल भेल 18 तो पलस से मानल। अब जवानी हमर जोर जाइए हे गे करते बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे करते बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे करते बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। अभी तक अगुआ बोलेला नहीं दुआर के काचे दही जना हमरा रखने छकुआर के। हे गई अभी तक अगुआ बोलेला नहीं दुआर के काचे दही जना हमरा रखने छकुआर के। भैया जवान जियानो नहीं करे बाबू से कही के दिन तू धरे न जवानी के गज सह जाइए गे। डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। डीजे वाला छोरा बनते सैया। डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया। हे गई हमारा से छोट छोरी अमन अक्की के बात तू माने खुशियाँ दब के धैर्य तू बांधे के न कहियो तेरा बोल जाइए। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।